रञ्जित कुलयाम्ह हे मचा। अले जिगु जन्म थाय् मञ्जुश्री त्वाः वडा नम्बर 21। जि कुञ्जबहादुर सिंह रञ्जितया म्ह्याय् खः। अनंलि जि छेँ गृहस्थीया नां, जिगु नां तिमिला। अले गृहस्थी कथं जि स्कुल ब्वना, कलेज ब्वना, एमए ब्वना, अले डबल एमए याना थुकथं जि गृहस्थी इलय् छम्ह बैंकय् ज्या यानाच्वनाम्ह छम्ह कर्मचारी खः। उकथं हे पाटन कलेजय् ब्वंकाच्वनाम्ह छम्ह टिचर नं खः। थुकथं जीवन हं वना छेँ सामाजिक जीवन नाप मांबौ सेवा याना च्वंच्वं च्वंच्वं जिगु सोच विचारय् प्रव्रजित जुइ इच्छा जुल। थ्व हे प्रव्रजित जीवन हनेगु इच्छा जिमि गुरु धम्मावती गुरुमां लिसे सल्लाह यायां जि च्वना। अले छन्हु जिगु पाः वल, धम्मावती गुरुमां नं जितः सःता बिज्यात का वा धकाः। थुकथं जि 2037 साल गुरुपुन्हि खुन्हु, गु दिं धम्मावती गुरुमांया जन्मदिन दिं खः। वसपोलं धयाबिज्यात का जिगु जन्मदिनय् छन्त जिं प्रव्रजितया लँपु चाय्‌काबी धयाबिज्यात। अले जि उगु दिनय् छेँ तःकेहेँपिं सकसिकें ग्वाहालि फ्वना, बिदा फ्वना, मां छम्ह दु, 80, 81 वर्ष, 82 वर्ष दुम्ह मां, मांके नं बिदा फ्वना जि प्रव्रजितया लागि सीगः विहारय् वना। सीगः विहारय् धम्मावती गुरुमां नं जितः ऋषिनी प्रव्रज्या यानाबिज्यात दकलय् न्हापां। अले झी बुद्ध शासन कथं प्रव्रजित जीवन हनेत स्वला तक ऋषिनी प्रव्रज्या जुयाः नियम पालन पूरा यानाः दीक्षा कयाः प्रव्रजित जुइमाःगु जुयाच्वन। थुकिया लागि जि अन वना। अले गुरुमां नं जितः थुकी इलय् श्रद्धाचारी धकाः नां तयाबिज्यात। अले अनंनिसें जि श्रद्धाचारी जुल। अनागारिका जुयालि जि खला स्वला तकया ऋषिनी प्रव्रज्या सय्‌काः जितः कार्तिक 2 गते 2037 साल धम्मावती गुरुमां नं भिक्षु संघ, भिक्षुणी संघ, अले लामा गुरुपिं व वज्राचार्य नरेश गुरुपिं, वसपोलपिं, अष्टगुरुपिं दक्व तयाः प्रव्रजित यानाबिज्यात। प्रव्रजित जुल। अले थुकथं जिगु दिं अन दैनिक चर्या, बुद्ध पुजा, दान, शील, भावना कथं न्ह्यात। अले जिगु शिक्षा नं न्ह्यानाच्वन। अले अनं वनाः जितः बुद्धिज्म लुम्बिनी विश्वविद्यालय हानं छकः डबल एमए याये मास्ति वल। अनं जि विश्वविद्यालय जोइन जुया। डबल एमए लुम्बिनी विश्वविद्यालयं पास याये धुंकाः अले पीएचडी लागि प्रपोज याना। पीएचडी आः जि हाल पीएचडी लागि पलाः न्ह्याकाच्वनागु दु। थासं थासय् बाखं कं वनेगु। जुसलिं थः गुरुमांज्वःया छुं चिं तये वा छकू चिकिचा धुंसां थःम्हं छगू विहार दय्‌के धइगु इच्छा जुल। अय्‌जुयाः जिं चःमति स्थित, चःमति पाचाय् बहिलोचन तीर्थया ल्यूने 4 आना जग्गा न्याना दय्‌केगु सुरु याना। अले व विहार जिं भचा हाइटेक, छाय्‌धाःसा प्रदूषणया बचय् जुइकेया लागि भगवान महाहारथी स्वयम्भूया क्वसं जूलिं। अले अन तब्बाउ लँ वन छेँया न्ह्यःने, थः विहारया न्ह्यःने। लँ वंबलय् जिगु जग्गा नं भचा लात, जिं व सह याना, छाय्‌धाःसा विहारय् वइपिं उपासक उपासिकापिन्त, बुरीपिं मस्तय्‌त अःपुइमा, विहार लुखाय् थ्यंक मोटर वंसा याउँसे धइगु इच्छा यानाः जिं थ्व सह यानाच्वना। आः थौं विहार निगू तल्ला सिधल। विहारय् क्वय्‌या तल्लाय् धम्म हल धकाः तयाबिया। क्वय्‌के बुद्ध धर्म संघ कथं सकल उपासक उपासिकापिं झायाः बुद्ध पुजा याइगु, प्रवचन याकेगु, भजन याकेगु कथं च्वन। अले व केवल बुद्ध हल जक मखु, उकी छगू थप छु दु धाःसा विहारय् झाकुसिया थः मां बौ अथवा आफन्त थःथितिपिं न्याति बन्धुपिं सुं नं मरुपिं दु खःसा अमिगु लागि नं स्मरण स्वरूप मां बौ मरुसा मां बौयात विहारय् आश्रय बी कथं छगू सम्झना कथं व विहारय् वय्‌सातकं थः मां बौ लुमनी कथं नं व छगू तयाबिया। अले उलि जक मखु, वयां च्वय् क्वथाय् झीसं ऋषिनी प्रव्रज्या यायेगु नं तयातयागु। यायेबलय् समस्या ला दये दइ, तर जिं न्ह्याबलें तुं नं जिं धम्मावती गुरुमां गुरुया आशीर्वाद फ्वनाच्वने। उपासक उपासिकापिन्त नं थःम्हं थुथें थुइका बियाच्वनागु दु। बिस्तार बिस्तारं उपासिकापिं वयाच्वंगु दु, च्वनाच्वंगु दु। अन आः वयाः मिजंतय् छगू समूह गठन यानाबिया, मिस्तय् छगू समूह गठन बिया थुकथं विहार सञ्चालन जुयाच्वंगु दु। तर थाकुया नं च्वंगु दु। ग्वाहालि सकसिगुं माः, मुख्यतया विहार निर्माणया लागि एकदम हे समस्या जुयाच्वंगु दु। भाषिक कथं, साहित्य कथं पाटन संयुक्त क्याम्पसय् नेपाल भाषा डिपार्टमेन्टय् नेवाः भाय् ब्वंकेगु जिगु विषय खः। जिं बाखं विषय नं ब्वंका, कविताया विषय नं ब्वंका, मखुला, गबलें साहित्य इतिहास नं कया। थुकथं जिं अन 22 वर्ष तक, 22-23 वर्ष सेवा यानागु दु। जिं खं हरेक साहित्यिक गोष्ठी जिं गबलें बाखं ब्वना, गबलें कविता ब्वना, गबलें नाटक ब्वना, थ्व थःम्हं फुथें च्वथें यानाच्वना। अले जि धर्मया ख्यलय् वयाः धम्मावती गुरुमांयात लुमंकाः नुगः दुने धम्मावती धकाः नं छगू सफू, कविता सफू पिकयागु खः। विहार धयागु झी छेँ थें मखु। विहार निर्माण जुइकेगु लागि अःपु मजू, छथी ला श्रद्धा वंकेगु लागि थाकु। दकलय् पहिला जिं थःगु हिचःतिया कमाइ तयाः विहारया लागि जग्गा न्यानाः दान बिया। व दिं जिगु तसकं भाग्यया दिं, खुसिया दिं खः। अथे अथे विहार निर्माणया लागि जिं उपासक उपासिकापिंके एकदमै ग्वाहालि आशा यानाच्वनागु खः। खला, धर्मकीर्ति विहारया उपासक उपासिकापिन्सं ग्वाहालि मयाः धाये मज्यू। नां काये माल धाःसा भाइराजा साहुं नं जितः जग्गा स्वनेत ग्वाहालि यानाबियादीगु खः। अथे अथे नवीन चित्रकार दु, ग्वाहालि यानादीपिं। अले अन धससया पुचः दु, ग्वाहालि यानादीपिं। ध्यबां जक ग्वाहालि मखु, वसपोल वय्कःपिनिगु थःगु श्रद्धां वयाः च्वनाः गन छु वनेमाः, गय् माः धायेगु। अले मिना तुलाधरं द एकदमै ग्वाहालि यानादीगु दु, वनेमाः च्वनेमाः धाये ग्वाहालि नापं वयाः। मेमेपट्टि ठक्क स्वयेबलय् थःम्हं फुथें सुथें 100 ब्यूसां कया, 10 तका ब्यूसां कया, 1000 ब्यूसां कया, 5000 ब्यूसां कया, उलि जक मखु, जितः जिमि गुरु धम्मावती गुरुमांनं विहारय् तयेत धकाः बुद्ध छम्ह नं हयाबिज्याःगु दु। जितः ग्वाहालि स्वरूप वा दान स्वरूप धायेगु खः। वसपोलं हयाबिज्याःगु बुद्ध अन सीगः विहारय् तिनि जिं यंके मफुनि, छाय्धाःसा विहार पूरा निर्माण मजू। बुद्ध जात्रा यानाः नं यंके, अले छलपोल छिकपिन्त सकसितं जिं निमन्त्रणा बी उगु इलय्। आः नं छलपोल छिकपिं सकलें झासँ, विहारय् छुं कम कमजोरी दुसा ग्वाहालि यानाबियादिसँ, सल्लाह बियादिसँ। धाइ नापं दु, काय, वाचा, मनं ग्वाहालि यायेगु धाइ थें। केवल दां जक मखु, ग्वाहालि धाइ, छिकपिं झायेगु नं जिगु लागि ग्वाहालि खः। उकिं छिकपिनिगु ग्वाहालि जितः अति आवश्यक। विहार जिगु जक मखु, छिकपिनिगु खः। विहार चःमति स्थितिइ च्वंगु जूसां धर्मकीर्ति विहारया छगू शाखा विहार खःसां थ्व सकसिगुं विहार खः। केवल बौद्धतय्गु लागि जक मखु, नेपाःमि मात्रया विहार खः। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।